अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम कुछ वर्क किताब मां साण करे अवां जी ख़िदमत में हाज़िर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। अॼु असीं जेको किताब अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं उन किताब जो नालो आहे सिंध जो सफ़र ऐं इहो किताब लतफ़ुल्लाह जो लिखियलु आहे ऐं इन किताब जो तर्जुमो कादर बख़्श निज़ामाणी कयो आहे। किताब जो पहिरियों हिसो अवां जी ख़िदमत में पेश करे चुकासूं ऐं हाणे शामिल करियूं था ॿी कड़ी। दस्तूरी ख़ुश ख़ैर आफ़ियत खां पोइ कैप्टन एस्टविक पंहिंजे मक़सद जी कोड़ी गोरी पंहिंजे मेज़बाननि खे ॾियण जो वजह वरितो ऐं मुंहिंजे हथनि मां उहे काग़ज़ वरिता जंहिंमें नए रथियल उहिदनामे जो मसवदो हो जंहिंजो मूं ताज़ो फ़ारसी में तर्जुमो कयो हो। कैप्टन एस्टविक बिल्कुलु चिटी फ़ारसी तलफ़ुज़ में उनखे पढ़णु शुरू कयो। मीरन निहायत तहमुल ऐं बुर्दबारी सां हिन मसवदे खे ॿुधो जेतोणीकि मीर नूर मोहम्मद ख़ान जे चहिरे मां नाराज़गी जा आसार बखी रहिया हुआ। कंहिं महिल संस चहिरे जो रंग बिल्कुलु सुर्ख़ थी पियो वियो त कंहिं वक़्तु संस मुंहं जो पनो सफ़ा लही पियो वियो। कैप्टन एस्टविक जे मसवदे पढ़ी पूरे करण महल मजलिस में वेठल बलोचन में काफ़ी जोश नज़र पियो आयो। अहिड़े वक़्तु मीरनि जे तरफ़ां तिर जेतिरो इशारो असांजी सॼी टोली खे बेरहम बलोचन जे तलवारनि हेठां ख़तमु कराए छॾण लाइ काफ़ी थी हा। जे उघाड़ियुनि तलवारनि सां असांजे मथां ईअं बीठा हुआ जीअं जलाद पंहिंजे गंभीर फ़र्ज़ बजा आणण लाइ मक़तल में तयारु बीठल हूंदो आहे। मीर नूर मोहम्मद ख़ान अवल पंहिंजे ॿिनि साथियुनि खे बलोची ज़ुबान में चयो त जेको फ़िरंगियुनि जे वाइदनि ते एतबार करे उनखे लानत हुजे ऐं पोइ निहायत गंभीर नमूने में अंग्रेज़ नुमाइंदे खे मुखातिब थी फ़ारसी में चयाई, मां सम्झां थो त अव्हां जा उहिदनामा ऐं मुआहिदा अव्हां जी सहूलियत ऐं मर्ज़ी ते फिरी घिरी सघनि था। छा पंहिंजे मुल्क मां फ़ौजूं लंघाए वठी वञण जे अव्हां खे इजाज़त ॾियूं? असां बिना हबक अव्हां जी दोस्ती जे वाइदनि ते एतबार करे अव्हां खे अहिड़ी इजाज़त ॾिनी जेकॾहिं असांखे ख़बर हुजे हा त पंहिंजूं फ़ौजूं असांजे मुल्क अंदरि दाख़िल करण खां पोइ अव्हीं असांजी सलामती खे ख़तरे में विझी असां ते हिकु नओं उहिदनामो मढ़ींदा जंहिंमें असांखां 3 लख रुपया सालियानी ढल ऐं 21 लख रुपया नक़द फ़ौजी ख़र्च लाइ बर वक़्तु तलब कंदा त असीं हूं त पंहिंजे मुल्क जी हिफ़ाज़त लाइ ज़रूरी क़दम खणूं हा। अव्हां खे ख़बर हुजे त असीं बलोच आहियूं, के सौदागर या वापारी न आहियूं जिन खे असीं सवलाई सां डिॼारे सघंदा। तंहिंखां सवाइ असीं मुल्क जा अकेला हुक्मरान आहियूं पर सारी क़ौम जा मफ़ाद हुकूमत सां ॻंढियल आहिनि। कैप्टन एस्टविक इहो सभु कुझु निहायत ख़ामोशी सां ॿुधो ऐं अरबी ऐं फ़ारसी जे मिसालनि सां उन जा मुख़्तसर जवाब ॾिना जिन जो मतिलबु हो त असांजी हुकूमत अव्हांजी हुकूमत खे का बि तकलीफ़ ॾियणु नथी चाहे पर ज़रूरत खां को बि क़ानून मथे न आहे। दोस्तनि खे ज़रूरत वक़्तु दोस्तनि जी मदद करणु घुरिजे। असांजी हाणोकी फ़ौजी मुहिम ते न रुॻो हिंदुस्तान जी हिफ़ाज़त पर ख़ुदि अव्हां जे मुल्क जी सलामती जो बि दारो मिदार आहे वग़ैरह। मीर नूर मोहम्मद ख़ान थोरो मुश्कियो ऐं पंहिंजे सोटनि खे बलोची ज़ुबान में कुझु चयाई जो असीं सम्झी न सघियासीं। तंहिंखां पोइ थधो साह खणी कैप्टन एस्टविक खे चयाई त काश जे मां लफ़्ज़ दोस्त जी माना सम्झी सघां हा जेको अव्हीं इस्तेमालु करे रहिया आहियो। अव्हां जे हिननि तलबनि जो असीं को बि क़तई जवाबु हिकदमि ॾेई नथा सघूं छो त हिन मामले बाबति असांखे उन्हनि सभिनी सां सलाह करणी पवंदी जिन जा मुफ़ाद असीं पंहिंजे मुफ़ादनि ते क़ुर्बान नथा करे सघूं ऐं जे हरू भरू असांजे ज़ाब्ते हेठि बि कीन आहिनि। सिज लथे महिल असीं दरबार मां रवाना थियासीं। दरबार जे ख़ात्मे ते अतरु या गुलाब जे पाणी वग़ैरह जी का बि छिड़कार न कई वई जेको हिंदुस्तान जे ॿियनि दरबारनि में आम तरह रिवाज आहे। सारे ॾींहं जे सख़्तु कम बाद शाम जो 6:30 वॻे महल थकी टुटी पंहिंजी जाइ ते अची पहुतासीं। 23 तारीख़ असां मीरनि जे जवाब जो इंतज़ारु कयो पर हालतूं बिगड़ंदियूं नज़र अची रहियूं हुयूं। अंग्रेज़ जे मक़ामी एजेंट मख़फ़ी तरह असांखे पैगाम मोकिले अर्ज़ु कयो त असीं पंहिंजी हिफ़ाज़त लाइ सुजाग रहूं
शायदि हुनजो चताव बे सबबु न हो। असां उन ॾींहुं 200 खनि हथियारबंद बलोचनि खे बिना सबबु असांखे 500 वालनि जे मुफ़ासिले ते माथिरी में वेठल ॾिठो। मंझाइनि हिकु ॿिनि ॼणनि 2-3 दफ़ा असांजी जाइ रिहाइश रेजिडेंसी जे बिल्कुलु वेझो अची पड़ताल पिणु कई। हैदराबाद खां वापसी मीरन वटां जवाबु अचण ताईं मुक़ररु थियल वक़्तु 24 तारीख़ जे ख़तमु थियण ते असीं वापसि फ़ौज जी कैंप ॾांहुं रवाना थियासूं। हवा मटाए ऐं दरिया जी लहवारे रुख जे करे 3 कलाकनि अंदरि 18 मीलनि जो मुफ़ासिलो तइ करे असीं अची झिरकनि में पहुतासूं। 25 तारीख़ फ़ौज सां गॾियासूं जा पिणु उन ॾींहं ते उते पहुती हुई। हिते मां ज़रे घटि ॿुॾंदे बचियो हुउसि। मूंसां पंहिंजे किताबनि जी ॻरी संदूक साण हुई जा मूं हिकु सिंधी जी मदद सां 2 ॿेड़ियुनि जे किनारनि ते आंदी जेके गॾु बीठल हुयूं। उन हालति में उहो सिंधी ओचितो मूंखे उते ई छॾे हलियो वियो। मां संदूक वञाइण जे डप खां उतां चोरी बि न थिए सघियसि। उन ख़तरनाक ऐं नाज़ुक हालति में मूंखे 15 मिंट लॻी विया। कंहिं महिल उहे 2 ॿेड़ियूं कुझु चुरियूं ऐं मां पंहिंजी संदूक समेत दरिया में किरण वारो हुउसि त एतिरे में ॿेड़ी वारो सिंधी मोटी आयो ऐं माज़रत या अफ़सोस जो हिकु लफ़्ज़ बि पुछण बिना मूंखे मुंहिंजे शान वटां बख़्शिश जो मुतालबो कयाईं। मां पंहिंजी कावड़ ऐं खारनि खे दॿाइण झटपट ख़र्ची कढी उन बदमाश खे ॾिनी त मूंखे ऐं मुंहिंजी संदूक खे बचाए, पर दिलि में मूं हुनखे निहायती पिटियो त शल ख़ुदा खेसि जहनम वासिल करे। हमले जा अफ़वाह हिते 8 ॾींहं असांजे फ़ौजनि जी कैंप हुई। वक़्त बे वक़्त रात जे हमलनि जा कूड़ा अफ़वाह उथंदा हुआ। बम्बई प्यादा फ़ौज जो हिकु सिपाही चंदे दीन जेको ताज़ो मीर शेर मोहम्मद ख़ान जी क़ैद मां भॼी आयो हो त अहवाल आंदो त शेर मोहम्मद ख़ान अनक़रीब असांजे ख़िलाफ़ु हैदराबाद वारनि मीरनि सां शरीक थियण वारो आहे। 29 तारीख़ सैद इस्माइल शाह ऐं संसि हिकिड़ो पुटु अंग्रेज़ी इख़्तियारी वारनि सां ॻाल्हियुनि हलाइण लाइ कैंप में पहुता। 30 तारीख़ शाम जो 3 फ़ौजी अमलदारनि जा लाश आंदा विया जे बिना मुकल शिकार करणु हलिया विया हुआ, पर ॿेले में चौधारी बाहि लॻी वञण सबबि संदन भॼण जूं समूरियूं वाहूं बंदि थी वियूं ऐं हू सड़ी मरी विया हुआ। 1 फरवरी 1839 ईस्वीअ ते मीरनि जे सफ़ीर सैद इस्माइल शाह ज़ाहिर कयो त मीर अंग्रेज़नि जे ताज़नि मढ़ियल शर्तनि खे क़बूल था कनि। ॿिए ॾींहुं इस्माइल जे पुटु तकी शाह खे मीरनि जे दस्तख़तनि हासिल करण लाइ हैदराबाद मोकिलियो वियो। 3 तारीख़ असां झिरकनि मां पंहिंजी मंज़िल खई ऐं 11 मीलनि जो फ़ासिलो लताड़े असांजी इस्माइल जे ॻोठ वटि कैंप कई। उतां वरी वधीक 9 मील पंधु करण बाद असांजी फ़ौज कोटड़ी जे निढे ॻोठ में पहुती। हीउ ॻोठ हैदराबाद जे आम्हूं साम्हूं दरिया जे साॼे किनारे ते आहे। मीरनि जी फ़ौज दरिया जे ॾाए कप ते बीठल हुई। सा असांखे मालूम थियो त 3 तारीख़ वापसि हैदराबाद रवानी थी वई आहे। असां उनजे हिकु हिसे खे तकिड़ो पुठिते मोटंदे ॾिठो हो। उन फ़ौज में 10,000 माण्हू 30 तोबूं हुयूं। उन्हनि मां 7,000 फ़ौज ऐं 12 तोबूं शेर मोहम्मद जूं हुयूं जो अंग्रेज़नि ख़िलाफ़ु हैदराबाद वारनि मीरनि खे हर का मदद करण लाइ तयारु हो, पर अंग्रेज़नि जी ताक़त ऐं ज़ोर वधीक ॾिसी वापसि मीरपुर ख़ासि हलियो वियो हो ऐं रेजिडेंट ॾांहुं जेको ख़त लिखियो हो उनजो पिणु निहायती नरम जवाबु ॾियारे मोकिलियो हुआईं। हिन ॾींहं में दरिया जो पाणी आहिस्ते आहिस्ते चढ़णु शुरू थींदो आहे। हीउ पाणी जेतोणीकि मिटी वारो आहे, पर जेकॾहिं उनखे सफ़ा करे कुतब आंदो वञे त निहायती लज़ीज़ ऐं मुफ़ीद साबित थिए थो। उनखे साफ़ करण जो तरीक़ो बिल्कुलु आसान आहे। बादाम जी खल खे खोले या मटि जे अंदरे पासे घण खां पोइ उन मटि या दिले में दरिया जो पाणी भरियो वञे त कलाक खनि अंदरि समूरी मिटी वञी तर वठंदी ऐं पाणी साफ़ सुथिरो नज़र ईंदो। पोइ उहो पाणी कंहिं ॿिए थांव में लाहे पीअण लाइ रखियो वेंदो आहे। पर जे दरिया जो पाणी साफ़ करण बिना कमु आंदो वञे, ख़ासि तरह पलो खाइण बाद, त अहिड़ी हालति में निहायती ख़तरनाक साबित थींदो आहे ऐं माण्हू पके पक सूरी जे मर्ज़ जो शिकार थियो वञे, जेको अक्सर मौतमार साबित थींदो आहे। 6 तारीख़ रेजिडेंट लाइ मीरनि वटां महिमानी तौरु मिठाइनि जा थाल भरिजी आया, पर जीअं त अंग्रेज़ गोश्त जा शौक़ीन आहिनि ऐं मिठाइनि सां संदन घणी कान पई आहे, उन करे मिठाई जा सॼा 2 थाल मुंहिंजे हिसे में आया
जिन में अटकल 1 मण खनि आला दर्जे जी मिठाई पियल हुई। मुंहिंजे समूरनि दोस्तनि मुलाज़िमनि मूं पाण केतिरा ॾींहं पिए उन मिठाइनि जो मज़ो वरितो ऐं रेज़िडेंट जा शुक्राना मञा। 10 फेबरवरी आचर जे ॾींहुं असां फ़ौज सां गॾु हितां पंहिंजी मंज़िल खईं ऐं कोटड़ी खां 8 मील पंधु करे ॿुढे जे ॻोठ वटि अची मंज़िल कईसूं। हिते असांखे रसद हथ करे ॾियण में इमदाद लाइ इस्माइल शाह जो पुटु सादिक शाह मीरनि जे नुमाइंदे तौरु अची असां सां गॾियो। असांखे हुकम मिलियल हुआ त पंहिंजे मार्च यानी पंध में जेतिरे क़दुरु थी सघे हमेशह दरिया जे साॼे किनारे जे भरिसां वधंदा रहूं। हिकु सिपाही हमाकत करे पाणी पीआरण जी हमेशह वारी ख़ासि हंध खे छॾे ॿिए हंधां वञी पंहिंजे घोड़ी खे पाणी पीआरियो त हमेशह लाइ गर्क थी वियो। हिकु उठ गोॾनि ताईं पाणी अंदरि घिड़ी पाणी पी रहियो हो त खेसि आफ़त जहिड़ो वाॻूं ॻेले पाणी अंदरि खणी वियो। अॼु 5 सिपाही फ़ौज मां भॼी हलिया विया आहिनि। हुन बाद फ़ौज सां गॾु असांजो मार्च हेठिएं रीत थियो। 11 तारीख़ 10 मील करे उनड़पुर, 12 तारीख़ 9 मील करे गोपांग, 13 तारीख़ 10 मील करे मांझंद, 14 तारीख़ 11 मील करे सन, 15 तारीख़ 12 मील करे आमरी, 16 तारीख़ 12 मील करे लकी। लकी शाह सदर लकी अटकल 100 खनि घरनि जो वॾो ॻोठु आहे। हीउ ॻोठु सिंध जे सैदनि जे हिकु ख़ानदान जो मुखिया मर्कज़ आहे। हिते सेविस्तान जी हिकु वॾी टुकड़ी जे दामन में शाह सदर जो मक़बरो आहे। उहो ॾिसणु वियुसि। हीउ ॻोठु खां 300 खनि वालनि जे मुफ़ासिले ते आहे। हीउ मशहूरु बुज़ुर्ग असल अरबस्तान खां हिते आयो हो ऐं सिंध में हज़ारनि मुलहदनि ऐं बुत परस्तनि खे इस्लाम जे दायरे में दाख़िल कयाई। संदसि मक़बरो ईरान जे नादर शाह बादशाह जे हुकम सां 1155 हिजरी में हिन जाइ ठहिरायो वियो हो। रिवायत आहे त नादर शाह खे हिन बुज़ुर्ग ख़्वाब में बशारत ॾिनी त हूअ उमरकोट अचे जिते खेसि घणो ई शाही ख़ज़ानो मिलंदो। नादर शाह उन ग़ैबी आवाज़ ते अमल करे सिंध में आयो जिते सिंध जे कलोड़नि हाकिमनि खेसि बेशुमार ख़ज़ाना ॾिना। नादर शाह उन्हनि ख़ज़ाननि मां लकी जे सैदनि खे चङो वरसायो ऐं खेनि हिदायत कयाई त बुज़ुर्ग जो मक़बरो अॾायो वञे। जिते अमल कंदे हीउ मक़बरो तइमीर करायो वियो। मक़बरे जे दरवाज़े ते हिकिड़ो बैत लिखियलु आहे जंहिंमां उन जी तइमीर जो हिजरी साल अब्ज जे हिसाब सां 1155 हिजरी या 1742 ईस्वी निकिरे थो। चयो वञे थो त सिंध जा उहे समूरा सैद जेके लकियारी सॼा वञनि था हिन बुज़ुर्ग जो औलाद आहिनि जंहिंजो शुजरो अॻिते हली इमाम अली नकी सां मिले थो। मुंहिंजो ख़्यालु आहे त लफ़्ज़ लकी पिणु उन्हीअ लफ़्ज़ नकी जी बिगड़ियल सूरत आहे जो जनाब 10 इमाम जो इस्म मुबारक आहे। हिन जाइ खां 1 मील खन ते जबलनि जो नज़ारो ॾाढो वणंदड़ आहे। वेझे में वेझे टुकर ते हिक ॿिए सां गॾु लाॻीता 2 चश्मा आहिनि। हिकिड़े जो पाणी ॾाढो थधो ऐं ओझल आहे त ॿिए जो वरी ॾाढो गरम आहे। अंग्रेज़ी फ़ौज विराणियो जो मार्च में पुठिते रहिजी वियो हो। उनखां के बलोच धाड़ियल संस समूरा कपिड़ा फुरे संस ॿाहुनि ते तलवार जा 2 घाव करे खेसि छॾे विया हुआ जो रत ॻाढ़ींदो अची असां वटि पहुतो हो। केतिरा ई उठ पिणु चोरी थी विया आहिनि। उहे ॾोह घणो करे भुरगड़ी मरी ऐं लिगारी बलोचनि जा कयल आहिनि जे पंहिंजे गॾनि रिढनि ऐं ॿकरियुनि वग़ैरह सां हिन टकिरियुनि में आबाद आहिनि ऐं विरले को भर वारनि ॻोठनि में ईंदा आहिनि। 17, 18 ऐं 19 तारीख़ असांजो मार्च बंदि रहियो जीअं ज़रूरी गरो सामान अॻु में रवानो करे सघूं। उठनि जा 2 फोरू हथ कया विया जिन खे चोबकनि जी सज़ा ॾेई संदन ॾाढ़ियूं ऐं मथा कूड़े खेनि छॾे ॾिनो वियो। हिकु यूरोपियन सिपाही जो फोरन खे सज़ा मिलण वक़्तु मुंहिंजे भर में बीठो त मूंखे चयो चोबकनि लॻण वारी सज़ा खे छॾे बाक़ी ॾाढ़ी ऐं मथे कूड़ाइण जी सज़ा जेकॾहिं मूंखे रोज़ानो ॾिनी वञे त हूंद मां ॾाढो ख़ुशि थियां। 20 तारीख़ सुबुह जो सवेर असांजो मार्च शुरू थियो ऐं 10 बजे महल सुबुह जो असीं सेवण वारे लक वटि पहुतासीं। राति गजगोड़नि सां मींहुं वुठो हो ऐं अॼु सुबुह जो आसमान ते ॾाढो लड़ाट ऐं कोहीरो हो। हिंदुस्तान में हिन महीने में विरले को मींहुं वसंदो आहे। सेवण जो लक सेवण ऐं लकी जे विच में अध पंध ते आहे ऐं 200 वाल डिघो आहे। हिते मुसीबत हीअ आहे त दरिया हितां बिल्कुलु जबल जे दामन वटां लंघे थो।
हिन रस्ते तां लंघंदे इंसान खे ॾाढो डपु थो थिए। हिते खाॿे पासे उभ कपे जे हेठां दरिया जे कुरनि जा कड़का आहिनि जिन खे ॾिसियो इंसान खे भउ वठियो वञे। असांजे इंजीनियरनि जिते जिते रस्तो तंग महसूसु कयो उते उनखे 10 फुटनि ताईं कुशादो कयो आहे। असांजा समूरा माण्हू बिना का अंहिंजे तकलीफ़ जे हिन लक मां लंघी विया। फ़क़्ति हिकिड़े पोढ़ी औरत जी टंग हिन शाही गोड़ में भॼी पई। 21 तारीख़ असां आराम कयो ऐं सर एचफीन असांजे कैंप में अची लथो। हिन नवाब मोहम्मद ख़ान लिगारी सां मुलाक़ात कई जंहिंखे मीरन मोकिलियो हो त उते अची हुन अंग्रेज़ अमलदार सां मिले। संस मुलाक़ात वक़्तु हिननि ॿिनि खां सवाइ कंहिंखे बि वेहण लाइ कुर्सी न मिली। कैप्टन एस्टविक संदन अॻियां बीही तर्जमान जा फ़र्ज़ बजा आंदा। अजमेर में गवर्नर जनरल जे केतिरनि ई दरबारनि में आउं हाज़ुर रहियो आहियां, पर माण्हुनि खे अहिड़ी घटि अहमियत मिलंदे किथे बि न ॾिठी अथमि। आउं कैप्टन एस्टविक जे पोइतां बीठो हुउसि ऐं कंहिं महिल जेकॾहिं संसि जुमिले जो तलफ़ुज़ साफ़ न हो त उहे नवाब साहिब खे वरी दोहराए पिए ॿुधायमि। सरफ़ेन जॾहिं पहिरियों भेरो मुंहिंजो आवाज़ु ॿुधो तॾहिं हकल करे पुछाईं त जनाब अवी केरु आहियो। उन ते कैप्टन एस्टविक खेसि जवाबु ॾिनो त हीउ मुंहिंजो मुंशी आहे। सरफ़ेन कदावर होशियार विचोली उमिरि जो माण्हू आहे, पर ॾिसिजे त खेसि फज़ीलत लिहाज़ जो को बि सबक़ु मिलियलु कोन्हे। बलोच नवाब चाहियो थिए त कम जे ॻाल्हियुनि ख़तमु थियण बाद बि कुझु ॻाल्हियूं करे, पर सरफ़ेन निहायत रुखाए सां उथी बीठो ऐं खांसि मोकिलाइण लॻो। सेवण 22 तारीख़ चङो सीउ हो। आसमान कोहीड़ी सां भरियो पियो हो। मां सेवण जो शहर ॾिसणु वियुसि जंहिंमें अॼुकल्ह 5000 खनि घर आहिनि ऐं 15,000 खनि आबादी आहे। लाल शहबाज जो कुबो निहायत शानदार आहे। हीअ इमारत 1148 हिजरी जी ठहियलु आहे। दरवाज़े ते काठ जे पिंजरे में हिकु वॾो शींहं बीहारियलु आहे। 23 तारीख़ 9 मैल मार्च करे असीं टल्टी जे ॻोठ में पहुतासीं। असांजी फ़ौज खे सेवण वटि दरिया जे हिकु शाख अड़ल खे पार करणो हो। असांजे इंजीनियरनि हिन शाख मथां ॿेड़ियुनि जी हिकु सुठी पुल ठाहे वरिती हुई। फ़ौज जो माल असबाब अॻे हुन भर मोकिलियो वियो। टल्टी 2000 घरनि वारो वॾो ॻोठु आहे जो ताज़े मिठे पाणी जी हिकु शाही ढंढ जे किनारे ते ॿधलु आहे। असांजो 24 तारीख़ वारो मार्च ॾाढो तकलीफ़ वारो हो। 25 तारीख़ पोनी वारे घोड़नि जे दस्ते पोना रेगुलर हार्स जो कमांडर ॾाजी घोरपुर मूंसां मिलणु आयो। हू हिकु ख़ानदानी शख़्स आहे जो अंग्रेज़ी फ़ौज में घिण खां अॻु पेशवा जी नौकरी में हो। हू कुशादन ख़्यालनि जो हिकु मोज़िज़ माण्हू हो। काल वारे गोड़ में डॉक्टर रोक जो कुझु सामान चुराइजी वियो। अॼु ईद उल अज़हा जो ॾींहुं आहे। सभिनी मुस्लमान दोस्तनि मूंखे ख़ुतबे पढ़ण लाइ चयो, पर थक हुअण जे करे माज़रत कयमि। रुकन जो ॻोठु जिते हाणे असीं पहुची विया हुआसीं हिकु वॾो ॻोठु आहे। सेवण खां 30 मैलनि जे मुफ़ासिले ते आहे। हिन ॻोठ जो मुला बिल्कुलु अणपढ़ियल सिंधी हो। अॼोकी ईद जे मुक़दस मौक़े ते असीं निमाज़ खां महरूम रहिजी वियासीं ऐं मुंहिंजी ज़िंदगी में उहो पहिरियों वाक़ियो हो। 26 तारीख़ सुबुह जो ॾाढी थधि हुई ऐं राति असांजे मटन ऐं घड़नि में बि पाणी ॼमी वियो हो। अॼु 10 मैल मार्च करे असीं घलू जे ॻोठु पहुतासीं। गुज़िरियल 3 मंज़िलनि खां वठी ज़मीन लूणाठी ॾिसण में अची रही आहे। हिन ज़िले में लूणु जाम पैदा थो थिए। वॾा ढिघ ठाहे मथां सां मिटी जो तह ॾेई उनखे रखियो वञे थो। जांच करण ते मूं ॾिठो त हितां जे लूण में शोरे जो जुज़ो हिंदुस्तान जे ॿिनि हिसनि खां वधीक थिए थो। 27 तारीख़ 16 मैल पंधु करे घारे वटि आयासीं जो पीर पंजे खां 6 मैल परभरो आहे। पीर पंजे में उन नाले जे हिकु बुज़ुर्ग जी मज़ार आहे। हीउ बुज़ुर्ग मुस्लमान बुज़ुर्गनि जे उन फ़िरके मां हो जेके सदाईं पाण खे फ़क़्ति कारे कंबल या खथी में मलबूस रखंदा आहिनि। हीअ मुसाफ़िरी काफ़ी लंबी ऐं थकाईंदड़ हुई। असांखे ॿेलण मां लंघणो पियो जे हिन टुकड़ी में एतिरो घाटा न आहिनि। सेवण खां उतर ॾांहुं जीअं मथे ताईं टोपिन पाइण जो रिवाज घटिजंदड़ आहे। हिते घणो करे मथनि ते सुहिणा सफ़ेद पटका ॿधा वञनि था। 28 तारीख़ 6 मैल करे चना ॻोठ में पहुतासीं। रस्तो सुठो ऐं हितां जी ज़मीन समूरी ॾाढी भली ॾिसण में थिए आई। थधि बि हाणे घटिजी रही आहे। 1 मार्च 1839 अॼु
अंग्रेज़ी फ़ौज जो सिपाही सालार पंहिंजी मंज़िल बाबति इरादो बदिलायो, जंहिं करे काफ़ी मुंझारो पैदा थी पिया। अवल हुन हितां 60 मैलनि जे पंध ते ॻोरी ॻोठ में मंज़िल करण जो फ़ैसिलो कयो, पर वरी हुकुम कयाईं त 10 मैलनि जे पंध ते फतेहपुर जे ॻोठ में मंज़िल कई वेंदी। केतिरा हुन गड़बड़ में रस्तो भुलिजी विया त किन खे वरी ॻमूरी ताईं पहुची उतां वापसि फतेहपुर मोटणो पियो। 2 तारीख़ 16 मैल पंध करे बाकराणी ॻोठ में आयासीं, छो जो रस्ते में दरिया जी हिकु शाख उलहंदो नारो हुई, जतां फ़ौज खे नंढियुनि टोलियुनि में पार करणो हो। 3 तारीख़ असांखे उते ई गुज़ारणी पई। हिन वाह जे विच में पाणी 6 फुट ऊन्हो हो। लाड़काणो 4 तारीख़ सुबुह जो सवेर असां उहो वाह पार कयो ऐं 2 कलाकनि जे पंध खां पोइ लाड़काणे पहुतासीं, जंहिं लाइ असांखे फ़क़्ति 8 मैल पंध करणो पियो हो। लाड़काणो कची मिटीअ जे चौधारी दीवार अंदरि हिकु वॾो शाही शहरु आहे, जिते मीरनि जे तरफ़ां हिकु बिल्कुलु अणपढ़ियल पीर मर्द शख़्स अब्दुर रहीम हुकूमत हलाईंदो आहे। फ़ौज खे 11 तारीख़ ताईं हिते तरसणो पियो, जो ईंदड़ डिघी मुसाफ़िरी लाइ फ़ौज वास्ते ज़रूरी बंदोबस्त करणा हुआ। हीअ मुसाफ़िरी बुलान वारे लक मां करणी हुई, जिते मौसम बि हिंदुस्तान जे रिवाजी मौसम खां वधीक थधी थिए थी। केतिरनि ई जतन ख़ासि तरह कच्छ जे ओठिन उत्तर जी वधीक थधे मुल्क ॾांहुं हलण खां बिल्कुलु इनकार कयो, पर जॾहिं हुकुम जी अदूली करण जे इल्ज़ाम हेठि खेनि चोबक हणाया विया ऐं ॿियूं सज़ाऊं ॾिनियूं वियूं, तॾहिं हुननि लाइ सवाइ पेश पवण या सफ़ा भॼी वञण जे ॿियो को बि चारो कोन हो। केतिरनि ई पोयों रस्तो इख़्तियार कयो ऐं पंहिंजे उठण खे फ़ौजी सिपाहियुनि जे रहम करम ते छॾे वठी पोइते भॻा। हिते कैप्टन एस्टविक जी फ़ौज सां गॾिजी हलण वारी अवाइली ज़िम्मेवारी पूरी थी। नौजवान अमलदार मेजर टाड वारी 6 तारीख़ पुॼी चुकी हुई। उनखे सियासी अमलदारनि जे उहिदे जी चार्ज वठणी हुई। उन करे कैप्टन एस्टविक मूंखे कैंप में छॾियो ऐं हिदायत कई त एडी कैंप या मेजर टाड खे जेको बि हाल अहवाल घुरिबो हुजे त उहो खेनि ॾियां। हू पाण बरतानवी नुमाइंदे या वज़ीर मिस्टर WH मैकनाटन सां गॾिजण लाइ शिकारपुर रवानो थी वियो। 9 तारीख़ कैप्टन एस्टविक शिकारपुर खां वापसि कैंप में मोटियो। खेसि अपर सिंध जो क़ाइम मक़ाम सियासी नुमाइंदो पॉलिटिकल एजेंट मुक़ररु कयो वियो हो। शिकारपुर मां मोटण ते कैप्टन एस्टविक मूंसां सलाह कई त हुन लाइ अपर सिंध जो पॉलिटिकल एजेंट थी रहणु बहितरु थींदो, या अफ़गानिस्तान ॾांहुं वेंदड़ अंग्रेज़ी नुमाइंदे सां गॾिजी ओॾह वञणु चङो थींदो। हुकूमत तरफ़ां खेसि ॿिन्ही ज़िम्मेवारियुनि मां कंहिं बि हिक खे पसंदि करण जी मुखियारी ॾिनल हुई, जो उन हालत में खेसि हिकु नए मुल्क ॾिसण जो वझ मिली सघे हा ऐं उते थियण वारनि जंगनि में तजुर्बो हासिलु करण ऐं पाण मुखाइण जो बि खेसि बहितरु मौक़ो मिले हा। मूं खेसि ॿुधायो त मूंखे पठाणनि जे आदतनि ख़िसलतनि ऐं दस्तूरनि जे अंग्रेज़नि खां वधीक ॼाण आहे। उन करे मां न पैसे जे ख़ातिर ऐं न की वरी कंहिं ॿिए शौक़ जे लाइ पाण खे जोखिम में विझण लाइ तयारु आहियां, छो त अंग्रेज़नि जे उन रथियल मुहिम जी कामयाबी बाबति मूंखे घणा शक आहिनि। तंहिं करे मां खेसि बि निहायत निमाणाई सां अर्ज़ु कंदुसि त हू बि लाचार हुकुम मिलण जी हालत खां सवाइ कंहिं बि सूरत में ओॾह न वञे, जो पंहिंजे सख़्तु जानी ऐं जफ़ाकशी जे आदतनि जे करे शायदि हू पाण पहिरियों शिकार थी वञे। उहो ॿुधी नफ़रत मां मुंहिंजे लफ़्ज़नि ते मुश्की मूंखे जवाबु ॾिनाई त दोस्त, हयाती हिकु लॉटरी या जुआ आहे, ऐं जेकॾहिं इंसानु पंहिंजे मौत सां पाण खे या किन ॿियनि खे फ़ाइदो पहुचाए न सघंदो हुजे त पोइ ज़िंदा रहण जो फ़ाइदो ई कहिड़ो। हुनजे उन्हनि पोयनि लफ़्ज़नि जो मूं वटि बहितरीनु जवाबु हो, पर मूं उहो चवणु न थे चाहियो। उन करे ॿियो हेॾां होॾां जूं ॻाल्हियूं शुरू करण सां उहो किसो ख़तमु करे छॾियुमि। ख़ुशकिस्मती सां हुनखे पोइ अपर सिंध में एतिरो घणो कमु थी पियो, जो अफ़गानिस्तान वञण जो वरी कॾहिं ख़्याल बि कोन कयाई। 12 तारीख़ हिकु फ़ौजी डिवीज़न सर जान किन जी अॻुवाणी हेठि कंधार ॾांहुं मार्च शुरू कयो ऐं ॿिए डिवीज़न खे लाचार फ़िलहालु उते ई तरसणो पियो, जेसि ताईं उन जी सवारी जो को मुनासिबु इंतज़ाम थी सघे। उन राति असीं फ़ौज खां जुदा थियासीं ऐं चूहड़पुर में वञी सुतासीं। हीउ ॻोठु शिकारपुर जे रस्ते ते लाड़काणे खां 4 मैलनि जे मुफ़ासिले ते आहे। असांजे निगहबानी लाइ असांखे हिकु देसी आफ़ीसर
ऐं 23 सिपाहियुनि जो हिकिड़ो गार्ड साण ॾिनो वियो हो। 13 तारीख़ सुबुह जो असीं 8 माइल मार्च करे नएं देरे में आयासीं। रस्तो सुठो हो। हीउ मुल्क काफ़ी आबाद थे ॾिसण में आयो। ॻोठनि जे भर पासे अंबनि ऐं खजी जे बाग़नि करे ॾाढी वणंदड़ थे लॻी। असीं हिकु बाग़ वारे नंढड़े बंगले में टिकियासीं। नओं देरो हिकु वॾो ॻोठु आहे जो मीर मोहम्मद ख़ान जो आहे। हुन जे तरफ़ां मोहम्मद ख़ान सियाल नाले हिकु पीरसन शख़्स इन ॻोठ जो इंतज़ाम संभालींदो आहे। हिते जा बाशिंदा खजनि मां रस कढण जे फ़न खां बिल्कुलु नावाक़ुफ़ आहिनि जो हूंद संदर वॾे जी आमदनी जो ज़रियो बणिजी सघे। हिते खाधे पीते जे शयुनि जी हैरत अंगेज़ सस्ताई हुई। मूं ॿिनि पैसनि में 2 वॾियूं कुकड़ियूं ख़रीद कयूं जेके लंडन में हिकु 2 रुपयनि में हूंद मिलनि। ॿियूं शयूं पिण भेट में काफ़ी सहागियूं हुयूं। 14 तारीख़ सुबुह जो असीं 16 माइल पंधु करे गाहिजन जे ॻोठ में पहुतासीं जो मीर नसीर ख़ान जो आहे। हीउ ॻोठु नएं देरे खां वॾो आहे, पर बंगाल वारी अंग्रेज़ी फ़ौज जे हिन ॻोठ मां लंघण जे करे केतिरा ई ॻोठ जा रवासी हितां भॼी विया आहिनि। हिते बि असांखे हर शइ अहिड़ी सस्ती मिली जहिड़ी नएं देरे में मिली हुई। शिकारपुर में 15 तारीख़ असीं 16 माइल मार्च करे 9 वॻे सुबुह जो शिकारपुर पहुतासीं। शिकारपुर सिंध जो वॾे में वॾो शहरु आहे। मंझि सां अटकल 15,000 घर आहिनि। हिते के जायूं 2 माड़ पिण आहिनि। हिन शहर खे चौधारी मिटी जो कोट ॾिनल आहे ऐं शहर जे ॿाहिरां हिकु नंढड़ो क़िलो पिण आहे। शहर जे चौधारी अंबनि ऐं खजनि जा बाग़ आहिनि, जंहिं करे चौतरफ़ चङी वणवाह ऐं ख़ूबसूरती आहे। हिते पाणी खूहनि जो इस्तेमालु कयो वञे थो। हितां जी ज़मीन पस्त ऐं सणी जी पोख लाइ शायदि वधीक मौज़ून थी ॾिसिजे। असांखे उहा आबादी निहायत सुठी नज़र आई। शहर जे रवासियुनि जो अटकल अधु जेतिरो आदम खत्री ऐं लुहाणा हिंदू क़ौमनि ते ॿधलु आहे ऐं बाक़ी अधु खन आबादी मुस्लमाननि जी आहे। हिन शहर जी मार्केट ॾाढी सुठी आहे जा मथां सॼी ढकियल आहे। हितां जा वापारी सिंधी खां सवाइ फ़ारसी ऐं पश्तो ॻाल्हाइण में निहायत क़ाबिल आहिनि। असां शहर जे ॿाहिरां अची पंहिंजा तंबू हया। सॼो महीनो फ़ौज जे गोड़ शोर ऐं कमकार में गुज़ारण बाद पहिरियों ॾींहुं असां पंहिंजे रूह सोए ख़ामोशी सां गुज़ारियो। 16 तारीख़ सुबुह जो मां कैप्टन एस्टविक सां गॾिजी शहर ॾांहुं वियुसि। हिन शहर जी मार्केट ऐं किले वग़ैरह जो निहायत गौर सां मुआइनो कयो ऐं पोइ हिकु शाही क़ैदी खे ॾिसणु वियो जो जर्मन क़ौम जो हो ऐं पहिरियों दफ़ो हिते हुनखे फ्रांसीसी ज़ुबान ॻाल्हाईंदे ॿुधमि। 17 तारीख़ सुबुह जो मां बाक़ी बचियल रेजिमेंट खे ॾिसणु वियुसि। संदन शहर जी मार्केट पिण ॾिठमि जंहिंखे सदर बाज़ार सॾियो वञे थो। मूंखे हीअ ॿुधी ॾाढो अफ़सोस थियो त फ़ौज जा केतिरा ई माण्हू ऐं वहट रस्ते वारे रिण में पाणी न हुअण सबबि उन में मरी विया हुआ। हर कंहिं खाते में अंध दुंध ऐं बेबंदोबस्ती हुई। अपर सिंध जे अॻूणे पॉलिटिकल एजेंट सर एलेक्जेंडर बिरंस केतिरा ई सरकारी पैसा कंहिं बि हिसाब किताब रखण खां सवाइ फज़ूल ख़र्च करे छॾिया आहिनि। हिकिड़ो बि अहिड़ो ॾींहुं कोन थो गुज़रे जंहिंमें बलोच धाड़ेला असांजे कुझु सिपाहियुनि खे मारे फिटे या फ़ौज जा उठ चोराए न वेंदा हुजनि। अॼु सुबुह जो शहर जा 2 वॾा हिंदू शाहूकार चतुरुमल ऐं जेठ सिंह कैप्टन एस्टविक जे सलाम ते आया। जेठ सिंह निहायत सुहिणो क़ाबिल ऐं फज़ीलत वारो माण्हू आहे। संस भेण जा सिंध जी हिकु निहायत हसीन छोकिरी हुई। उनखे शाह शुजा ज़ोरे खणी वियो आहे। उन करे जेठ सिंह ऐं संस क़ौम खे शाह शुजा लाइ निहायत धिकार आहे। 18 मार्च असां शिकारपुर मां पंहिंजी मंज़िल खणण जो इरादो कयो हो, पर राति जो बरसाति पवण जे करे असांजा तंबू पुसी निहायत ॻरा थी पिया। उन करे असांखे लाचार हुनजे सुकण ताईं तरसणो पियो। अॻे ॾींहुं बंगाली घोड़सवारनि जी हिकु टोली ऐं लखी ॻोठ जे संभालींदड़ अब्दुल समद जे 10 बलोचनि जे हिकु टोले जे विच में चकरी लॻी जंहिं फ़ौजी उठनि खे काहे वञण जी कोशिशि थे कई। उन चकरी में 2 बलोच फटिजी पिया हुआ ऐं हिकिड़ो मारिजी वियो हो, जंहिंजी सीसीअ धड़ खां वढे धार करे पंहिंजी बहादुरी जे सबूत तौरु बंगाली घोड़सवार एस्टविक वटि खणी आया हुआ। हीउ निज़ारो निहायत दिलि ॾारींदड़ हो जो हिकु इंसानी सीसी रत ऐं मिटी में लेथड़ियल असांजे अॻियां हाणे पेश कई वई हुई। हीअ आहे इंसानी बेरहमी ऐं संगदिली जो हिकु मिसाल।
त इंसान पंहिंजे गर्ज़नि वास्ते ॿिए इंसान सां कहिड़ो न हैवानी सलूक करे थो गुज़रे। 19 तारीख़ असीं शिकारपुर खां सखर रवाना थियासीं ऐं 16 मील मार्च करे महबूब जे ॻोठ में पहुतासीं। रस्ते में असीं लखी जे ॻोठ मां लंघी आया हुआसीं। उहो ॻोठ शिकारपुर खां अटकल 8 मीलनि जे मुफ़ासिले ते थींदो। हीउ मीर नूरमुहम्मद ख़ान जो ॻोठु आहे। रस्तो निहायत ई सुठो हो, जेतोणीकि असांखे वाट ते घाटनि ॿेलनि मां लंघणो पियो हो, पर मुझण या रस्ते वञण जो को सुवाल ई कोन हो। सॼी वाट ते ॿिन्ही पासनि खां उठ मुआ पिया हुआ ऐं हर को पंहिंजे रस्ते खे पाणी लही सघियो थे। 20 तारीख़ असीं ॿिया 14 मील पंधु करे सखर पहुतासीं। हीउ कंहिं ज़माने में हिकु वॾो शहर हो, मगर हाणे तबाह थी चुको आहे। ॿुधण में आयो आहे त शाह शुजा ऐं ख़ैरपुर वारनि मीरनि जे विच में लॻल चक्री वक़्तु सखर जी जेका तबाही थी, उन मां हीउ अञा ताईं न चढ़ियो आहे। सखर शहर दरिया जे साॼे किनारे ते आहे। दरिया जे ॾाहे किनारे ते शाही आबादी वारो हिकु शहर रोहड़ी नाले आहे। बखर जो किलो विच दरिया में हिकु निजड़ी टेकुंडे ॿेट ते ॿधल आहे। हिन ॿेट जी मज़बूती जी सिंधी तोड़े फारसी जे शाइरनि निहायत घणी तारीफ़ कई आहे। मीरनि अंग्रेज़नि खे इजाज़त ॾिनी आहे त अफ़गान जंग वारे अरसे लाइ हू हिन ॿेट खे इस्तेमालु कनि, पर जीअं मूं अॻु में ई सम्झो थे, अंग्रेज़नि हिन ते दाइमी कब्ज़ो करे वरितो आहे। 21 तारीख़ मूंखे हुकुम मिलियो त हुकूमत ख़ैरपुर जो वज़ीर फ़तह मोहम्मद ख़ान ॻोड़ी सां वञी मिलां। फ़तह मोहम्मद ख़ान हुकूमत ख़ैरपुर जे हुकमनि हेठि सखर ऐं शिकारपुर जे विच वारे इलाइक़े में जेके बलोच अंग्रेज़नि खे तंग करे रहिया हुआ, उन्हनि खे सज़ायाब करण जे लाइ काल्ह रोहड़ी पहुतो हो। फ़तह मोहम्मद ख़ान 80 वरियनि जो पीर मर्द आहे, पर हिम्मत ऐं गर्मजोशी जे लिहाज़ खां हूअ केतिरनि जवाननि खां बि वधि आहे। हुन जो दिमाग़ बिल्कुलु साफ़ आहे ऐं मक़ामी मामरनि जो खेसि तमामु घणो तजुर्बो आहे। हू जंहिं क़ाबिलियत सां मुल्की कार वहिंवार हलाए रहियो आहे, उनखे संस हाकिम ख़्वाह रयत जा आम माण्हू घणो पसंदि कनि था। हू मूंसां निहायत महिरबानी ख़लूस सां पेश आयो। दस्तूरी ख़ुशि ख़ैर आफ़ियत खां पोइ मूं साणसि बलोच धाड़िलनि जो मसइलो छेड़ियो। हुन चयो त धाड़िलनि जो मसइलो धाड़ियुनि खां वधीक ख़ुदि मुल्की माण्हुनि लाइ तकलीफ़ जो सबबु आहे। उन करे हाणे लाचार थी खेसि उन्हनि बलोच धाड़िलनि ख़िलाफ़ु पंहिंजी तलवार म्याण मां ॿाहिरि कढणी पई आहे ऐं हुन पंहिंजे फ़ौजनि खे हुकुम ॾिनो आहे त धाड़िलनि ख़िलाफ़ु हिकदमि मुहिम शुरू कनि। मूं खेसि ॿुधायो त कैप्टन एस्टविक फ़क़्तु एतिरो थो चाहे त हुननि खे दॿायो वञे ऐं न खेनि बिल्कुलु तबाह कयो वञे। फ़तह मोहम्मद ख़ान जी फ़ौज 50 खनि प्यादनि ऐं 150 खनि घोड़े सवारनि ते मुश्तमिल हुई। संस घोड़ा बिल्कुलु कमज़ोर ऐं दरबदर हुआ। मूं हुन फ़ौज खे ख़्याल में आणे मुश्की ॾिनो, जंहिंखे फ़तह मोहम्मद ख़ान सम्झी वियो ऐं मूंखे चयाईं, हीअ ज़ाहिरी तरह कमज़ोर आहिनि, पर हिन मुल्क में लड़ाई लड़ण लाइ बिल्कुलु मौज़ून आहिनि। जो बुख ऐं तकलीफ़ बर्दाश्त करण जो मंझंदि घणो मादो आहे ऐं 3 ॾींहंनि ताईं बिना खाद खुराक जे बि कमु करे सघनि था। तव्हांजे थुलनि मतारनि घोड़नि ऐं उन्हनि जे ॾिसण में मलूक सिपाहियुनि खां हिननि में धाड़िलनि पुठियां झंगलनि ऐं माथिरियुनि में भटकण जी तौफ़ीक़ घणी वधीक आहे। मां फ़तह मोहम्मद जहिड़े ॿुढड़े माण्हू जे जज़्बात खे ॾिखोइणु नथी चाहियो, जो संस पोटो बि उमिरि में मूंखां वॾो पिए लॻो। मूं खेसि यकीन ॾियारियो त मूंखे संस फ़ौज जी मर्दानगी ऐं ताक़त में पूरो ईमान हो। ऐं पंहिंजे गुस्ताखाना ख़ुशि मिज़ाजी लाइ बि खांसि माफ़ी तलब थियसि, जंहिंजो खेसि ॿुधायमि त अंग्रेज़नि जी सोबत में घणो वक़्तु गुज़ारण सबबु मूंखे आदत थी वई हुई। उन बाद असीं दोस्तनि वांगुरु हिकु ॾींहुं छॾे ॿिए ते पाण में गॾिजण जो वाइदो करे जुदा थियासीं। जंहिं ॾींहं ते हूअ कैप्टन एस्टविक सां मिलण लाइ अचण वारो हो, 23 तारीख़ हू कैप्टन एस्टविक सां मिलियो ऐं पहिरीं मुलाक़ात में ई हुन ते चङो असरु विहारियईं। फ़ौज जे अनाज जा शाही ढिग जेके दरिया जे किनारे ते पियल हुआ, से दरिया में ओचिते चाढ़ अचण जे करे लुढ़ी विया हुआ। रोहड़ी ऐं सखर जे विच में ॿेड़ियुनि जी जेका पुल ठाही वई हुई, उहा बि पाणी जे उन चाढ़ जे करे टुटी पई हुई। कैप्टन एस्टविक ही मसइलो फ़तह मोहम्मद ख़ान सां छेड़ींदे चयो त दरिया खे बि ॾिसिजे थो त बलोच धाड़िलनि वारियूं आदतूं आहिनि, जो राति जो बेअंदाज़ अनाज चुराए लोढ़े वियो आहे। फ़तह मोहम्मद विराणियो त दरिया पाण हिकु दोस्त ऐं ख़ैर ख़्वाह वांगुरु खेनि चताव ॾिनो आहे त परदेस में अहिड़ी तरह लापरवाही करणु नथी जुगाए।
25 तारीख़ असीं दरिया पार करे रोहड़ी पहुतासीं, जिते हिकु सुहिणे बाग़ में असांजी मंज़िल हुई। उन जे ॿिनि पासनि खां दरिया जो वणंदड़ निज़ारो ऐं उन जे विच में हिकु क़िलो हो। 28 तारीख़ असीं रोहड़ी मां ख़ैरपुर ॾे रवाना थियासीं ऐं 15 मील पंधु करे सुबुह जो 8 वॻे धारे ख़ैरपुर में पहुतासीं। शहर खां 2 मील ओरियां मोहम्मदरी नाले मीरनि जो हिकु अमलदार घोड़े सवार टोली सां असांजी मरहबा लाइ आयो। असीं हिकु निढड़े बंगले में रहियासीं जो हिते ईंदड़ अंग्रेज़ महिमान लाइ ख़ासि तौरु मख़सूस कयल हो। अञा कैप्टन एस्टविक नेरनि ई मस कई हुई त मीरनि जा ॿ मुखिया अमलदार आसानंद वकील ऐं जेठमल दीवान मिज़ाज परसीले साणस मिलण आया। कैप्टन एस्टविक खेनि ॿुधायो त हू हिकु ॾींहं खां मथे ख़ैरपुर में तरसी कीन सघंदो। मीर साहिब मीर रुस्तम ख़ान पगदार सां मिलणु चाहे थो। ॿई ॼणा उहो पैगाम खणी वापसि मोटिया। शाम जो ॿुढे वज़ीर जो पुटु इनायतुल्लाह जान मोहम्मद पंहिंजे माण्हुनि समेत कैप्टन एस्टविक जी जाइ ते आया ऐं खेसि मीर रुस्तम ख़ान जे महलात ॾांहुं वठी विया। मीर रुस्तम ख़ान कैप्टन एस्टविक जे अचण ते पंहिंजे मसनद तां उथियो ऐं एशियाई दस्तूर मूजिबि पॉलिटिकल एजेंट सां भाकुर पाए मिलियो। दरबार में हिते बि अहिड़ी सादगी हुई जहिड़ी हैदराबाद में। फ़र्क़ु रुगो हीउ हो त हिते हाज़िरीन जो तइदादु हैदराबाद खां घटि हो। पॉलिटिकल एजेंट खे हेठि पट ते मीर रुस्तम ख़ान जे वेझो वेहारियो वियो। दरबार में हेठियां माण्हू मौजूदु हुआ। रुस्तम ख़ान जो चाचो मीर ज़ंगी ख़ान, संस भाइटियो मीर नसीर ख़ान, मीर मुबारक ख़ान, 20 बलोच सरदार ऐं 2 हिंदू अमलदार जेके सुबुह जो पॉलिटिकल एजेंट वटि आया हुआ। मूंखे जीअं पोइ मालूम थियो हिननि ॻाल्हियुनि जो मक़सदु हीउ हो त मीर रुस्तम ख़ान खे ज़हन नशीन करायो वञे त धाड़ियल बलोच कबीलनि खे दॿाइण लाइ सख़्तु क़दम खणणु घुरिजनि। मीर रुस्तम ख़ान वाइदो कयो त हूअ उन सिलसिले में पंहिंजे वसाइर हर मुमकिन कोशिशि कंदो ऐं का बि कसर न छॾींदो। मीर साहिब वधीक पॉलिटिकल एजेंट खे यकीन ॾियारियो त हूअ अंग्रेज़नि जो हिकु निमाणो मगर सचो दोस्त आहे। मीर साहिब उमिरि जो वॾो थिए मालूम थियो शायदि 60 वरहनि जो हुजे। शक्ल शबाह जो सुहिणो हो ऐं संस ॻाल्हि ॿोल मां ज़ाहिर हो त हू हिकु निहायत बुलंद इख़लाक़ दीनदार ऐं ख़ानदानी शख़्स आहे। खेसि 8 पुट आहिनि। ख़ैरपुर हिकु वॾो शहरु आहे। महिलात मिटी जे हिकु कोट अंदरि आहे। ॿिए ॾींहुं 2 पहरनि खां अॻु दरबार मुनक़िद थी ऐं पॉलिटिकल एजेंट जे वॾी तक़रीब सां उन में मरहबा कई वई। निहायत ख़ुशगवार नमूने में 1 कलाक ताईं ॻाल्हियूं हलियूं जिन में अच वञ में कारोबार जूं ॻाल्हियूं पिणु थियूं। उनखां पोइ दरबार मुलतवी थी। उन बाद जॾहिं कैप्टन एस्टविक मीर साहिब जे संस कुटुंब जे मौजूदु भातियुनि खां मोकिलाइण वारो हो तॾहिं मीर साहिब खेसि चयो त हाणे मां अव्हां सां हिकु दोस्त जी हैसियत में ॻाल्हायां थो। मुंहिंजे दिलि में अव्हां लाइ 2 अंग्रेज़नि खां वधीक इज़त आहे ऐं अव्हां सां ॻाल्हियुनि ॿोलियुनि करण में मूंखे लुत्फ़ु थो अचे। मूंखे ॾिसण में थो अचे त अव्हीं हिकु अहिड़ा सचा ईसाई आहियो जंहिंजी दिलि आईने वांगुरु साफ़ आहे। तंहिं करे आऊं अव्हांखे पंहिंजे पुटनि बराबरि थो सम्झां। कैप्टन एस्टविक मीर साहिब अॻियां कंधु झुकायो ऐं मुनासिबु जवाबु ॾिनई। तंहिंखां पोइ असीं दरबार छॾे पंहिंजे कैंप में आयासीं ऐं उते ॾींहं जो कमु ख़तमु करण लाइ संस दरबार में वियासीं, जिते अधु कलाक खनि साणस गपशप हणण बाद असां खांइसि मोकिलायो। 30 तारीख़ सुबुह जो असीं ख़ैरपुर मां सखर ॾांहुं रवाना थियासीं, जिते सुबुह जो 9 वॻे पहुची वियासीं। वाट ते मूंखे छमकणी अमलतास जा केतिरा वण ॾिसण में आया। उन्हनि जा गुल ॻोढ़ा पीला ऐं सुहिणा आहिनि। उन्हनि जूं अटकल 1 इंच वेकरियूं ऐं 2 खां 3 फुटनि ताईं डिघियूं फरियूं थियनि थियूं। सावनि पननि पीलनि गुलनि ऐं डिघियुनि गोल लड़कंदड़ फरियुनि सां हीअ वण ॾाढो सुहिणो थो लॻे। उनजे फरियुनि जो गर मिठो आहे ऐं ॿिज खे ढके छॾे थो। उन में हिकु अजीब बोइ थिए थी। हिंदुस्तान ऐं ईरान जा मकानी डॉक्टर उनजे गर खे जुलाब तौरु कमु आणींदा आहिनि। हिन गर जो 1 आउंस वज़न गरम पाणी में मिलाए बादामनि जे तेल सां खाइजे त आंडियुनि जे हेठिएं भाङे में ॾाढो सुठो असरु कंदो आहे। पर सिंधियुनि खे हिन जे फ़ाइदे जी घणी ख़बर कान थी ॾिसिजे, वरना हू ज़रूरु उनखे बम्बई ऐं 2 पासनि ॾांहुं मोकिले उनजे वापार मां फ़ाइदो हासिलु कनि। 2 अप्रैल 1839 ते असांखे हुकम मिलिया त शिकारपुर वञण लाइ तयारु थियो।
गुज़िरियल कुझु ॾींहं कमु एतिरो त घणो पए रहियो आहे जो सुबुह खां सिज लहण ताईं मूंखे टेबल कुर्सी ते वेही पए कमु करिणो पियो आहे ऐं घुमण फिरण जो असल को बि वक़्तु न पे मिलियो अथमि। उन करे अॼु मां कम तां लथे कलाक खनि लाइ हितां जो मशहूरु बुज़ुर्ग शाह ख़ैरुद्दीन जो मक़बरो ॾिसणु वियुसि। कुबे जी इमारत निहायत आलीशान आहे जा 1029 हिजरी मुताबिक़ 1619 ईस्वी जी तामीर थियल आहे। इन ते ई प्रोग्राम कुझु वर्क किताब मां जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। सुभाणे वरी प्रोग्राम में सिंध जो सफ़र किताब जो टियों ऐं आख़िरी हिसो पेश कंदासूं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देश परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। इन ते ई प्रोग्राम कुझु वर्क किताब मां जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।